मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस बड़का घोषणा। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस म महिला मन ल क्रिकेट के फ्री पास देहे के बाद अब छत्तीसगढ़ के जम्मो खिलाड़ी मन ल भी मुफ्त पास देहे के ऐलान। पाटन हत्याकांड मामला म भाजपा ह जांच दल के करिस गठन। भाजपा अनुसूचित जाति मोर्चा जांच दल के सदस्य पाटन रेस्ट हाउस ले जाही बठेना। पंडवानी गायक सुकालू राम निषाद के इलाज बर मिलिस 25,000 के तत्काल सहायता। सीएम बघेल के निर्देश म निशुल्क होही उपचार। सदन म विनियोग विधेयक होइस पास। सीएम भूपेश बघेल करिस न्याय योजना राशि आवंटन बर मंत्रिमंडलीय उप समिति गठन के घोषणा। एक दिवसीय दौरा म बस्तर पहुंचे छत्तीसगढ़ जनता कांग्रेस प्रदेश अध्यक्ष अमित जोगी सरकार द्वारा दंतेवाड़ा म चलाए जात लोन वर्राटू अभियान ऊपर करिस सवाल। संग म दंतेवाड़ा के पुलिस मेस म तथाकथित एक आत्मसमर्पित महिला नक्सली के खुदकुशी के मामला म जांच के करिस मांग। विधानसभा बजट सत्र के समापन ऊपर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत कहिस, सदन म चर्चा के दौरान आरोप प्रत्यारोप, गतिरोध अउ आक्रोश के समय ल भुला के सदन ए परिस्थिति मन ले बचे के करय प्रयास। जनता के हित अउ कल्याण ही होना चाही हमर पहिली अउ अंतिम लक्ष्य। रायपुर म मंगलवार देर रात शराब तस्कर मन के खिलाफ पुलिस के बड़का कार्रवाई। उरला थाना क्षेत्र स्थित गोडाउन म दबिश देके ओडिशा अउ झारखंड निर्मित 500 पेटी अंग्रेजी शराब ल करिस जब्त, एक आरोपी गिरफ्तार। उत्तराखंड म मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंह रावत के इस्तीफा के बाद नवा सीएम के नाम होइस तय। छत्तीसगढ़ के पूर्व सीएम रमन सिंह के मौजूदगी म तीरथ सिंह रावत मुख्यमंत्री पद ले लिही शपथ। गरियाबंद के मैनपुर के गांव जाड़पदर म शादी समारोह म डांस करत युवती मन के फोटो खींचे ले मना करे ला लेके होए विवाद म युवक के चाकू गोद के हत्या। मामला म चार आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। प्रदेश म मौसम वैज्ञानिक मन ए बछर भीषण गर्मी के लगाए हे अनुमान। प्रदेश के कई क्षेत्र मन म अवइया 3 दिन म हो सकत हे बरसात। पश्चिम के विक्षोभ के असर ले जताए जात हे संभावना। रायपुर, दुर्ग अउ बिलासपुर संभाग के कई हिस्सा म 10 ले 12 मार्च के बीच हो सकत हे बरसात। एकर अलावा तापमान म उतार चढ़ाव के बनही स्थिति। बंसोड़ के डौंडी म एक महिला अपन शिक्षक पति अउ ओकर प्रेमिका के खिलाफ मारपीट के केस करिस दर्ज। आरोप लगावत कहिस, दूनों रंगे हाथ पकड़े जाए के बाद महिला ले मारपीट करके जान ले मारे के दिहिस धमकी। शिकायत के बाद पुलिस बुजुर्ग शिक्षक अउ ओकर प्रेमिका के खिलाफ करिस केस दर्ज। विधानसभा सत्र के अनिश्चितकाल बर स्थगित होए के बाद नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक के नेतृत्व म भाजपा विधायक दल राज्यपाल ले करिस मुलाकात। धरमलाल कौशिक कहिस, सरकारी सिस्टम हो चुके हे खराब। हमन राज्यपाल ला मुख्य रूप ले बठेना हत्याकांड अउ प्रदेश के वर्तमान स्थिति ला लेके सौंपे हन ज्ञापन। रायपुर पुलिस म एक बार फेर होइस फेरबदल। जारी सूची के मुताबिक हटाए गए हे खमतरई अउ कबीरनगर टीआई। तेलीबांधा टीआई विनीत दुबे ला खमतरई थाना के देहे गए प्रभार। सोनल ग्वाला तेलीबांधा थाना के संभालही जिम्मेदारी, एसपी अजय यादव करिस आदेश जारी। जांजगीर के हसौद थाना क्षेत्र अंतर्गत गुंजिया बोर्ड पिसौद म ट्रैक्टर ट्रॉली अनियंत्रित होके तालाब म पलटिस, तीन लोगन के होइस मौत। हादसा के बाद ड्राइवर फरार। पुलिस मर्ग कायम कर मामला के विवेचना म जुटिस। चांपा के महादेवी महिला साहित्य समिति मनाइस अंतर्राष्ट्रीय महिला दिवस। कार्यक्रम के शुरुआत सचिव राधिका सोनी के संचालन म अतिथि मन के द्वारा सरस्वती प्रतिमा के समक्ष दीप प्रज्वलन ले होइस। सत्यभामा साव के आभार प्रदर्शन संग कार्यक्रम के होइस समापन। पत्थलगांव पुलिस नकली नोट के सौदा करत दू लोगन ल करिस गिरफ्तार। 46,000 के नकली नोट, एक नग सोना के बिस्कुट समेत 80,000 रुपया करिस बरामद। आरोपी म कोरबा जिला के शिक्षक घलो हे शामिल। निजी स्कूल द्वारा फीस वसूली मामला म हाईकोर्ट निजी स्कूल मन के पक्ष म दीस फैसला। फीस वसूली के खिलाफ दायर सब्बो याचिका होइस खारिज। कोरोना काल म स्कूल बंद रहे के बावजूद स्कूल प्रबंधन द्वारा फीस वसूली के खिलाफ पालक मन 11 याचिका करे रहिन दायर। महासमुंद जिला पुलिस ल मिलिस बड़का सफलता। बागबाहरा थाना इलाका ले हीरा तस्करी करइया अंतर्राज्यीय गिरोह के दू आरोपी ल धर दबोचिस पुलिस। 477 नग हीरा होइस जब्त। धमतरी के खल्लारी थाना क्षेत्र म नक्सली मन पुलिस मुखबिरी के शक म घर ले अगवा कर एक युवक के करिस हत्या। दूसर दिन बिहनिया मिलिस शव। सूचना मिले म पुलिस फोर्स संग उच्चाधिकारी मन पहुंचिस मौका म। धनबाद रेल मंडल म आधुनिकीकरण कार्य के चलते कई ट्रेन 12 ले 14 मार्च तक रही प्रभावित। उहें हावड़ा मुंबई स्पेशल ट्रेन चलही परिवर्तित मार्ग ले। कांकेर जिला मुख्यालय ले सटे ग्राम कोडेजुगा के ग्रामीण मन तहसीलदार द्वारा मकान टोरे के निर्देश म रोक लगाए बर कलेक्टर ल सौंपिन ज्ञापन। ग्रामीण मन लगाइस आरोप, बिन नोटिस तहसीलदार करिस मकान टोरे के कार्यवाही। पहिली घलो होए रहिस अइसने घटना, बार-बार शिकायत म घलो नइ होवत हे कोनो कार्यवाही। ग्रामीण मन करिस कलेक्ट्रेट के घेराव। तहसीलदार सर बहुत गाली वाली दे रहे थे और दरवाजे लोगों को लात भी मार रहे थे, मतलब यहाँ कौन रहता है, यहाँ कौन रहता है। कई लोग क्या है, मजदूरी करते हैं तो जाए रहते हैं खेती वेती काम करने के लिए, तो फिर उनको मना किए ना, तो फिर बोलते हैं, उनके साथ पटवारी भी थी, तो यहाँ आके पूछे कि क्यों आए थे आप बोल के, तो तहसीलदार साहब बोल रहे हैं कि मैं 3 बजे आया था, तो पटवारी बोलते हैं हम 5 बजे आए। दस्तावेज नहीं थे और उनको नोटिस भी दिया गया था कि इनका कहना ये है कि नोटिस नहीं दिया गया है और पंचायत में इनको जो है वो भूमि आवंटित की गई। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 16वीं कड़ी के प्रसारण होही 14 मार्च के। ए दारी प्रदेश के नारी शक्ति ले करही बातचीत। छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सब्बो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन म होही बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक लोकवाणी के प्रसारण। भाजपा के पार्षद दल के नेता मन निगम प्रशासन के खिलाफ खोलिन मोर्चा। महापौर के कार्यशैली, भ्रष्टाचार अउ भेदभाव के नीति ल लेके विपक्ष के पार्षद मन निगम कार्यालय के आगू करिस धरना प्रदर्शन। नेता प्रतिपक्ष हितानंद अग्रवाल लगाइस आरोप, सत्तासीन कांग्रेस महापौर द्वारा वार्ड के कार्य म करे जाथे भेदभाव अउ शासकीय योजना ल बंद करके शासकीय पैसा के करत हे दुरुपयोग। बेमेतरा जिला अंतर्गत नवागढ़ ब्लॉक के ग्राम मनखपुर म एक सियान महिला के घर अज्ञात कारण ले आगी ले जर के होइस राख। न शासन प्रशासन अउ न कोनो जनप्रतिनिधि आइस मदद बर आघू। बुजुर्ग महिला ह घर जले ले खुल्ला जगह म रहे बर हे मजबूर। घर जले तो 8 दिन हो गए। अउ शासन के तरफ से कुछ दे हे का, देख रेख करे बर? उही ये करे बर तो दे, उही कहे बर। अच्छा, अधिकारी मन, गांव सरपंच मन का बोलत हे? अब ओती ला लिही तब हे करबो का दादा। रायगढ़ के भगवानपुर म एक टायर दुकान म वेल्डिंग ले अचानक भीषण आगी लगे ले मचिस अफरा तफरी। नजदीक खड़े ट्रक म फैलिस आगी। दमकल के गाड़ी मशक्कत के बाद पाइस आगी म काबू। कांकेर जिला के चारामा थाना क्षेत्र म बीएसएफ जवान के पत्नी ऊपर एक मूक बधिर युवक द्वारा चाकू ले हमला के मामला आए हे आगू। हमला म महिला के हाथ म आइस चोट, आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। खैरागढ़ ब्लॉक के गातापार थाना के अति संवेदनशील क्षेत्र ग्राम कटेमा म पुलिस विभाग द्वारा चलाए गए सिविक एक्शन के कार्यक्रम। कार्यक्रम म शामिल होए बर पहुंचिस राजनांदगांव जिला के पुलिस अधीक्षक डी श्रवण कुमार, जेन ग्रामीण मन के समस्या ल जान के जरूरत के सामान कराइस उपलब्ध। ए दौरान एसडीओपी खैरागढ़ जीसी पति, थाना प्रभारी जितेंद्र डहरिया अउ थाना स्टाफ रहिन मौजूद। राजधानी म कोरोना संक्रमण के लगातार बाढ़े ले कलेक्टर डॉक्टर एस भारतीदासन कोरोना के निर्देश अउ आदेश के पालन नइ करइया ऊपर एफआईआर दर्ज कराए बर अधिकारी मन ल दिस सख्त निर्देश, जेकर बर रेड क्रॉस सोसाइटी के सभा कक्ष म जिला कोविड टास्क फोर्स के होइस बैठक। राजनांदगांव म संस्कारधानी महाकाल मित्र मंडल द्वारा भगवान महाकाल के निकाले गइस भव्य यात्रा, जेन म महाकाल मित्र मंडल के सदस्य के अलावा सैकड़ों भक्त मन उत्साह के संग होइस शामिल। ए दौरान महाकाल यात्रा राजनांदगांव के महावीर चौक, जयस्तंभ चौक, मानव मंदिर चौक अउ मुख्य मार्ग ले होवत होइस संपन्न। महाशिवरात्रि म बिलासपुर सीपत अंचल के सब्बो मंदिर म रंग रोगन के बाद सज के होइस तैयार। महाशिवरात्रि म बिलासपुर सीपत अंचल के सब्बो मंदिर रंग रोगन के बाद सज के होइस तैयार। रुद्राभिषेक अउ महामृत्युंजय के जाप ले नगर होही शिवमय। श्री पतेश्वर महादेव मंदिर म प्रसाद भंडारा के संगे संग सब्बो तैयारी करे गइस पूरा। विहिप दल के तत्वाधान म ग्राम कुली म मनाए जाही महाशिवरात्रि पर्व। बिलासपुर सीपत म हिंदू नववर्ष के तैयारी ल लेके बैठक होइस संपन्न। 13 अप्रैल के चैत्र शुक्ल प्रतिपदा हिंदू नववर्ष ल धूमधाम अउ हर्षोल्लास के संग मनाए के लेहे गइस निर्णय। पंधी ले शुरू होके कुली तक शोभा यात्रा निकाले के बनाए गइस सहमति। अनुशासनबद्ध सुसज्जित वेशभूषा म शामिल होवइया गांव के दल मन ल समिति डहर ले करे जाही पुरस्कृत। समिति के सदस्य जोर शोर ले जुटिन तैयारी म। एकीकृत महिला बाल विकास परियोजना के तत्वाधान म महिला दिवस म आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका मन के बीच कई प्रतियोगिता के करे गइस आयोजन। कार्यक्रम म मुख्य रूप ले पहुंचे बिलासपुर के अधिवक्ता सुनीता मानिकपुरी ह महिला मन ल उकर अधिकार, सुरक्षा अउ आत्मसम्मान के जानकारी देत कहिस, पुरुष मन के हर कामयाबी के पाछू महिला मन के हाथ होथे अउ हर महिला मन ल अपन अधिकार पाए बर कभू पीछे नइ हटना चाही। भरण पोषण का अधिकार हो, सामाजिक सुरक्षा का अधिकार हो, दहेज प्रताड़ना का अधिकार हो, या पिता की संपत्ति में अपना अधिकार हो, इन सारे अधिकारों के बारे में उन्होंने बताया, उनको मैंने बताया और यह भी बताया कि किस तरीके से आप परिवार न्यायालय के न्यायालय के माध्यम से आप अपने इन अधिकारों को प्राप्त कर सकते हैं। जी। प्लस स्वास्थ्य, उनके कानूनी अधिकार और उनकी सुरक्षा के बारे में और अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।